अस्सलाम वालेकुम दोस्तों, कैसे हो? उम्मीद है कि सब खैरियत से होंगे। अल्लाह आप लोगों को ऐसे ही खुश रखे। सरकार दो आलम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की पूरी जिंदगी पर बनने वाली वीडियो सीरीज जिसका नाम मोहम्मद सब के लिए है सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, ये उसका अल्हम्दुलिल्लाह 50वां हिस्सा यानी पार्ट 50 है। थोड़ा हम रिकैप कर लेते हैं कि हमने 49वें हिस्से में क्या सुना। हमने 49वें हिस्से में सुना कि जंग बदर की फतह और जीत किस तरह से हुई, किस तरह अल्लाह तबारक व तआला ने फरिश्तों के जरिए ईमान वालों की मदद फरमाई। मक्का के 70 बड़े बड़े जंगजू सरदार मारे गए और उतने ही कैद करके मदीना लाए गए। चलिए आगे सुनते हैं। दारुन नदवा यानी जो मक्का की पार्लियामेंट थी, जिन 14 सरदारों ने उस दारुन नदवा में हुजूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को कत्ल करने पर इत्तेफाक किया था, उनमें से 11 तो इसी जंग बदर में मारे गए। अरब के किसी लड़ाई में इतने सरदार एक साथ कभी नहीं मारे गए थे। कुरैश के 70 आदमी यानी 70 बड़े बड़े लोग कैद करके मदीना लाए गए। हार के एहसास ने इन कैदियों के रंग को पीला कर दिया था। उनकी आंखें सूख गई थी मगर दिल रो रहे थे। तमाम कैदियों को मस्जिद नबवी के सुतून से बांध दिया गया। उन कैदियों में एक कैदी आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के चचा हजरत अब्बास भी थे, जो अब तक ईमान नहीं लाए थे। आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम से रहा नहीं गया। आपने इशारा करके उनके बंद ढीले करवाए। हुजूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने वो रात निहायत बेचैनी में गुजारी, मस्जिद में टहलते हुए गुजारी। सहाबा ने फरमाया, सरकार आपने आराम नहीं फरमाया। कुर्बान जाइए रहमत आलम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पर। फरमाया, मुझे कैदियों की ये हालत देखी नहीं जाती। सहाबा ने फौरन सारे कैदियों के बंद ढीले कर दिए। सबको पहनने के लिए कपड़े दिए गए। चूंकि हजरत अब्बास जरा कद आवर थे, यानी उनका जो डेल डोल था वो काफी मजबूत था, सबसे बुलंद कामत थे, किसी का कुर्ता उन्हें ठीक से नहीं आ रहा था, तो मदीने के मुनाफिकों का सरदार अब्दुल्ला बिन उबई का कुर्ता मंगवाकर चचा अब्बास को दिया। और अब्दुल्ला बिन उबई की ये एहसान को हुजूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कभी नहीं भूले। जब ये मुनाफिक अब्दुल्ला बिन उबई मरा तो अल्लाह के रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने अपना कुर्ता कफन के लिए उसे अता किया था। हालांकि ये वही कैदी थे जिसके लिए सरकार सारी रात बेचैन रहे। ये वही कैदी थे जो हुजूर और सहाबा के खून के प्यासे थे। हुजूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को कत्ल करने के दिन रात प्लानिंग किया करते थे और ईमान वालों को दर्दनाक तकलीफें इन्होंने पहुंचाई थी। ये कैदी तो इस लायक थे कि उनकी बारी बारी गर्दनें उड़ा दी जाती। मगर कुर्बान जाइए रहमतुल लिल आलमीन पर कि इन सब कैदियों के लिए और इनकी तकलीफें देखकर आप सारी रात बेचैन रहे। उनको पहनने के लिए कपड़ा दिया, उनको खाने के लिए खाना दिया। बता दो सारी दुनिया वालों को कि हमारे सरकार की अपने दुश्मनों के लिए और अपने कैदियों के साथ क्या रवैया था। बहरहाल बदर में कुरैश की शिकस्त की खबर जब पहुंची तो सारे मक्का में शोर व मातम फैल गया। हर तरफ वही बातें होने लगी, वही तस्किरे होने लगे। उमैर का बेटा वहाब जो इस जंग में पेश था, जो इस वक्त बदर के कैदियों में शामिल था, उनके बाप उमैर तो रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के जानी दुश्मन थे। जब उन्हें अपने बेटे की गिरफ्तारी का हाल मालूम हुआ तो वो उठे और एक दिन सफवान बिन असबा के पास गए। सफवान मक्का के बड़े सरदारों में से एक थे, रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के सख्त दुश्मन थे। उन्होंने भी बाद में इस्लाम को कबूल कर लिया था। जहां पर ये दोनों बैठे बातें कर रहे थे उस जगह का नाम हजर था। ये दोनों कुरैशी सरदारों का जिक्र कर रहे थे जो जंग बदर में कत्ल हो गए थे। सफवान उमैर से कहने लगे कि इन सब सरदारों के मरने के बाद खुदा की कसम अब जीने का मजा ही नहीं रहा। उमैर ने कहा कि ठीक कहते हो,
मैं तो कर्जों में फंसा हुआ हूं, वरना मैं अभी जाता और खुदा की कसम मोहम्मद को कत्ल कर देता, नाउज़ुबिल्लाह, इसलिए कि मेरा तो बेटा भी उन्हीं की कैद में है। सफवान ने जब ये सुना तो उन्होंने उमैर को फौरन लालच देना शुरू किया। उनसे कहा कि तुम टेंशन मत लो, मैं तुम्हारा कर्ज चुका दूंगा और उम्र भर तुम्हारा और तुम्हारे घर वालों का खर्च भी उठाऊंगा। यह सुनकर उमैर तैयार हो गए। उन्होंने सफवान से कहा कि ठीक है, तुम अपनी बात पर कायम रहना और अपने दोनों की ये दरमियान की बात है, इसका तस्करा किसी से नहीं कहना। उसके बाद उमैर ने घर जाकर तलवार निकाली, उसकी धार तेज की, उसे जहर में भिगोया और वो मक्का से चलकर सीधा मदीना पहुंच गए। उस वक्त मस्जिद नबवी में हजरत उमर रजी अल्लाह तआला कुछ लोगों के साथ बैठे जंग बदर का तस्करा कर रहे थे। जिस वक्त उमर ने मस्जिद नबवी के दरवाजे पर जाकर ऊँटनी बिठाई तो हजरत उमर रजी अल्लाह तआला ने उन्हें देख लिया कि उमर के गले में तो तलवार लटकी हुई है। हजरत उमर रजी अल्लाह तआला ने देखते ही रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के पास गए और अर्ज किया कि या रसूल अल्लाह, वो खुदा का दुश्मन उमैर तलवार लटकाए हुए आया हुआ है। आपने फरमाया कि ठीक है, उसे मेरे पास लेकर आओ। हजरत उमैर के पास गए और उनके गर्दन में जो तलवार का पटका पड़ा हुआ था, गिरेबान के साथ उसे पकड़ लिया और उसे ले चले। वहां पर दूसरे सहाबा भी मौजूद थे, वो भी कहने लगे कि इसको रसूल अल्लाह के पास ले चलो, इसकी नीयत अच्छी मालूम नहीं होती है। जब रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने उसे देखा तो हजरत उमर से फरमाया कि उमर, इसकी गर्दन छोड़ दो, और उमैर से कहा कि तुम मेरे करीब आ जाओ। उमैर ने रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के करीब पहुंचकर अपने रिवाज के मुताबिक सलाम किया। आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया, उमैर, हमें अल्लाह तबारक व तआला ने उससे भी अच्छा सलाम देकर हम सबको इज्जत बख्शी है और ये जन्नत वालों का सलाम है। बहरहाल तुम ये बताओ, तुम यहां किस लिए आए हो? उमैर ने जवाब दिया कि मैं अपने कैदी को लेने के लिए आया हूं जो आपके हाथों पड़ गया है, यानी मेरा बेटा। आप उस मामले में मुझ पर मेहरबानी फरमा दीजिए। आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने पूछा, फिर ये तलवार गर्दन में लटकाने का मतलब क्या है? उमैर ने फौरन बहाने बनाना शुरू कर दिए। कहा कि ये तो बस ऐसे ही लटकी हुई रह गई। मगर रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया कि सच बताओ उमैर, तुम किस लिए आए हो? उमैर ने फिर झूठ कहा, यानी बहाने बनाए कि मैं तो सिर्फ अपने कैदी को लेने के लिए आया हूं। तो सरकार दो आलम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया कि नहीं, मैं तुमको बताता हूं। तुम हजर के मकाम पर सफवान बिन असबा के पास बैठे हुए थे, वहां अपने कुरैशी सरदारों के बारे में बातें कर रहे थे जो जंग बदर में कत्ल हुए थे। तुमने कहा कि मुझ पर तो अगर कर्ज ना होता तो मैं मोहम्मद को कत्ल कर देता। इस पर सफवान ने कहा कि तुम्हारे कर्ज और तुम्हारे घर वालों की जिम्मेदारी मैं लेता हूं, तुम जाकर मोहम्मद को कत्ल कर दो। इसलिए तुमने सफवान के भरोसे यहां आए हो ताकि तुम मुझे कत्ल कर दो, मगर तुम्हारी इस साजिश के बीच खुदा हाइल हो गया है। यह सुनते ही उमैर हैरान रह गए। उन्होंने फौरन कहा कि मैं गवाही देता हूं कि अल्लाह के सिवा कोई माबूद नहीं और आप अल्लाह के सच्चे रसूल हैं। और फरमाया कि या रसूल अल्लाह, हम आपको झूठा कहा करते थे, आपके पास जो वही आती थी उसको भी झुटलाते थे, लेकिन आप सच्चे हैं, आपका दीन सच्चा है। खुदा की कसम, उस वक्त जो गुफ्तगू हुई थी सफवान बिन उमैया और मेरे दरमियान थी, उसका कोई गवाह नहीं था। इसलिए मुझे आज पक्का यकीन हो गया, खुदा की कसम की ये बात आपको खुदा के सिवा कोई नहीं बता सकता, और खुदा का शुक्र है कि उसने मुझे सीधा रास्ता दिखाया। फौरन उन्होंने कलमे शहादत पढ़ा और मुसलमान हो गए। रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फौरन मुसलमानों से फरमाया कि लो, अपने भाई को दीन सिखाओ और उसके कैदी यानी उसके बेटे को भी छोड़ दो। मुसलमानों को गज़वे बदर में यानी जंग बदर में जबरदस्त फतेह हासिल हुई थी, जबरदस्त जीत मिली थी, और मुशरिकों को ऐसी शिकस्त फाश मिली थी कि उनके सारे कसबल निकल गए थे। उनके जितने बड़े बड़े सरदार थे उनमें से अक्सर मारे गए थे।
इसीलिए तो सफवान बिन उमैया ने कहा था कि अब उन सरदारों के मरने के बाद जीने का मजा ही नहीं रहा। रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम से अल्लाह तबारक व तआला ने वादा फरमाया था कि कुरैश की दो जमातें हैं, एक तो अबू सुफियान का काफिला और दूसरा मुशरिकों का लश्कर। इनमें से कोई भी आप एक चुन ले, उस पर हम आपको गलबा यानी जीत आपको अता करेंगे। रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने अबू सुफियान के काफिले को छोड़ दिया और कुरैश के लश्कर का रुख किया। अल्लाह तबारक व तआला ने अपने वादा पूरा किया और आपको उस पर फतेह नसीब फरमाई। इस फतेह से, इस जीत से मुसलमानों में खुशी की लहर दौड़ गई थी, उनके हौसले बुलंद थे और मुसलमान अल्लाह का शुक्र अदा कर रहे थे, इसलिए कि निहत्ते मुसलमानों को अल्लाह तबारक व तआला ने इतनी बड़ी लश्कर पर, इतने बड़े लश्कर पर और इतनी बड़ी फौज पर फतेह और जीत अता की थी। दूसरी तरफ मक्का में जब ये खबर पहुंची, यानी शिकस्त की, ये हार की खबर पहुंची, तो हर शख्स दिल थाम के रह गया। सारे मक्का में जैसे तूफान आ गया, इसलिए कि मक्का वालों को पूरा यकीन था कि फतेह उनकी होगी, जीत उनकी होगी, क्योंकि उनका लश्कर भी ज्यादा था, उनके पास हथियार, ऊंट, घोड़े भी ज्यादा थे। और दूसरी तरफ ईमान वालों को सिर्फ अल्लाह पर भरोसा था, उनके पास कुछ भी नहीं था। और सबसे पहले ये बुरी खबर लेकर जो मक्का पहुंचा था वो हैसमान बिन अब्दुल्ला खुजाई था। लोगों ने उसे देखते ही पूछा कि क्या खबर लाए हो। हैसमान ने कहा कि सब कत्ल हो गए, सब मारे गए, उतबा, शैबा, अबू जहल, उमैया, जमा, अबुल बख्तरी सब मारे गए। जब हैसमान इन कुरैशी सरदारों के नाम गिनाने जब उसने शुरू किए थे तो लोगों को यकीन नहीं आ रहा था। वो ये समझ रहे थे कि हैसमान तो पागल हो गया है। सफवान बिन उमैया उस वक्त हजर में बैठे हुए थे, उस वक्त तक वो ईमान नहीं लाए थे। उन्होंने कहा कि मालूम होता है ये हैसमान पागल हो गया है, उसे जरा मेरे बारे में पूछो। लोगों ने हैसमान से सफवान के बारे में पूछा तो हैसमान भी समझ गया कि ये सब लोग मुझे पागल समझ रहे हैं। वो कहने लगा, सफवान तो ये सामने मेरे बैठा है, खुदा की कसम इसके बाप और भाई को तो कत्ल होते हुए मैंने खुद देखा है। जब अबू लहब को ये खबर मिली वो तो हक्का बक्का रह गया। उसके बाद वो भारी भारी कदमों से चलता हुआ हरम में आया और जाकर एक हुजरे में बैठ गया। जिस हुजरे में अबू लहब आकर बैठा था वो अबू राफे का था, जो हजरत अब्बास के गुलाम थे। ये बहुत बूढ़े थे, तीर बनाने का काम किया करते थे। उस वक्त भी वो घर में बैठे तीर ही बना रहे थे। इत्तेफाक से उनकी मालकिन हजरत उम्मे फजल भी वही बैठी हुई थी। अबू लहब भी वहां आकर बैठ गया। थोड़ी ही देर में एकदम लोगों की आवाज आ गई कि देखो मुगैरा बिन हर्स आ गया, देखो मुगैरा बिन हर्स आ गया। अबू लहब ने यह नाम सुनते ही उसे आवाज दी और कहा कि मेरे पास आओ, खुदा की कसम तुम बताओ तुम क्या खबर लाए हो। मुगैरा अबू लहब के पास आकर बैठ गया। दूसरे लोग भी चारों तरफ आकर खड़े हो गए। अबू लहब ने मुगैरा से पूछा कि भतीजे अब बताओ वहां क्या गुजरी। मुगैरा ने जवाब दिया, खुदा की कसम बस बात इतनी सी है कि जैसे ही वो हमारे मुकाबले पर आए हमने हिम्मतें हार दी। ऐसे लगा जैसे हमने अपने आप को उनके सामने पेश कर दिया। फिर उन्होंने जैसे चाहा हमें कत्ल किया और जैसे चाहा उन्होंने हमें गिरफ्तार कर लिया। मगर खुदा की कसम मैं किसी को इल्जाम नहीं देता, क्योंकि हमने कुछ लोगों को देखा जो बिल्कुल सफेद थे, अजीब मखलूक थी, सियाह और सफेद घोड़ों पर सवार थे। हमने जमीन और आसमान के बीच हमें सिर्फ वही नजर आ रहे थे। ये बात अबू राफे भी सुन रहे थे, उनसे रहा नहीं गया। उन्होंने फौरन बीच में कहा कि खुदा की कसम वो फरिश्ते थे, खुदा की कसम वो फरिश्ते थे। अबू राफे अपनी बात पूरी भी नहीं कर पाए थे कि अबू लहब चूंकि पहले से ही बहुत गुस्से में था, उसने एक जोरदार थप्पड़ उनके मुंह पर मारा। वो गिर पड़े। चूंकि वो बूढ़े आदमी थे इसलिए एकदम से अबू लहब ने उनको दबोच लिया और उठाकर जमीन पर पटक दिया। उसके बाद झपट कर उन्हें थप्पड़ों और मुक्कों से मारना शुरू किया।
ابو رافع کی مالکن حضرت ام فضل یہ سب کچھ دیکھ رہی تھی، ان سے بھی رہا نہیں گیا۔ انہوں نے غصے میں موٹا ڈنڈا اٹھایا اور پوری طاقت سے ابو لہب کے سر پر دے مارا۔ ڈنڈا لگتے ہی ابو لہب کے سر سے خون کا فوارہ پھوٹ پڑا۔ اس کے بعد ام فضل نے ڈانٹ کر ابو لہب سے کہا کہ ارے بے شرم، اس کا مالک یہاں پر نہیں ہے، اس لیے تو اسے ذلیل کرنا چاہتا ہے۔ ابو لہب چونکہ ڈنڈا کھا کر سب کے سامنے ویسے بھی ذلیل ہو چکا تھا، وہ وہاں سے چلا گیا۔ پھر خدا کا یہ دشمن ایک ہفتہ ہی زندہ رہا۔ جنگ بدر سے پہلے عاتکہ کا خواب سن کر یہ ویسے بھی ڈر گیا تھا، اس لیے خود لڑائی پر نہیں گیا تھا، اپنی جگہ پر 4000 درہم میں عاص کو بھیج دیا تھا۔ پھر بھی اللہ تبارک و تعالیٰ نے اپنے رسول کے دشمن کو نہیں چھوڑا۔ جب ابو لہب اس جنگ کے انجام کی جب اسے خبر ملی تو وہ اپنے گھر پر جا کر پڑ گیا اور وہی اپنے غم میں اور جنگ بدر کی شکست کے غم میں وہ گھٹنے لگا۔ 8 ہی دن میں اسے طاعون کا ایک پھوڑا نکل آیا۔ عرب کے لوگ اس بیماری سے بہت ڈرتے تھے۔ جس کو بھی یہ بیماری ہوتی تھی اس کے پاس جانے کی کوئی ہمت نہیں کرتا تھا۔ 3 دن تک ابو لہب کی لاش یوں ہی پڑی سڑتی رہی، یہاں تک کہ اس کے بیٹوں نے بھی گھر جانا چھوڑ دیا تھا۔ 3 دن میں لاش اتنی سڑ گئی کہ سارے محلے میں بدبو پھیل گئی، لوگوں کا رہنا مشکل ہو گیا۔ آخر 3 دن کے بعد مجبور ہو کر لوگ ابو لہب کے بیٹوں کے پاس گئے، انہیں ڈانٹا، انہیں شرم دلائی، کہا کہ تمہیں شرم نہیں آتی؟ تمہارے باپ کی لاش 3 دن سے سڑ رہی ہے، لوگوں کا رہنا مشکل ہو گیا ہے، تم اسے دفن کیوں نہیں کرتے؟ بیٹوں نے کہہ دیا کہ وہ پھوڑے کی بیماری سے مرا ہے، اس لیے ہم اس کے پاس اس کے قریب جانے کی ہمت نہیں کر رہے ہیں۔ سب لوگ اس بیماری سے ڈرتے تھے مگر اس کو ایسے چھوڑ بھی نہیں سکتے تھے۔ آخر سب لوگوں نے مل کر کہا کہ آؤ ہم اسے کہیں دور پھینک کر آتے ہیں۔ سب اندر گئے، بدبو کی وجہ سے لوگوں کا دماغ پھٹا جا رہا تھا، اتنی گندی بدبو آ رہی تھی، لوگوں کو گھن آ رہی تھی، کوئی بھی اس کے قریب نہیں گیا۔ دوری سے لوگوں نے اس پر پانی پھینکا اور اپنی ناک میں انگلیاں ڈال کر کسی طریقے سے اس لاش کو وہاں سے اٹھایا اور شہر سے باہر کسی گندی جگہ پر لے جا کر پھینک دیا۔ اس طرح اللہ تبارک و تعالیٰ نے اس بدبخت کا انجام خراب کیا اور رسول پاک صلی اللہ علیہ وسلم کو تکلیفیں پہنچانے والا یہ شیطان دنیا و آخرت میں رسوا ہوا۔ جب قریش کو اس بات کی پوری طرح سے تصدیق ہو گئی کہ ان کا لشکر تباہ ہو گیا تو ویسے بھی پورے مکہ پر غم کی گھٹا چھائی ہوئی تھی۔ لوگوں نے رونا دھونا اور اپنے رشتہ داروں پر ماتم کرنا شروع کر دیا تھا، مگر پھر قریش کو یہ خیال ہوا کہ جب ہمارے رونے دھونے اور ماتم کی خبریں مدینہ میں محمد اور اس کے ساتھیوں تک پہنچیں گی تو وہ ہم پر ہنسیں گے، اس لیے مکہ میں اعلان کرایا گیا کہ کوئی شخص خبردار رونے دھونے کی آوازیں نہیں نکالے گا۔ اس اعلان کے بعد سارے مکہ میں سناٹا چھا گیا، ہر شخص نے اپنے ہونٹ سی لیے، لیکن دل کا کیا کرے، ان کے دل تو تڑپ رہے تھے، سینے غم سے گھٹ رہے تھے، مگر آنسو بہا نہیں سکتے تھے کیونکہ مکہ میں اس طرح کا اعلان ہو گیا تھا۔ مکہ میں ایک شخص تھا، اس کا نام اسود تھا۔ بدر کے میدان میں اس کے 3 بیٹے قتل ہو گئے تھے، وہ ان کی یاد میں تڑپ رہا تھا، اس کا دل چاہتا تھا کہ بیٹوں کی یاد میں وہ کھل کر روئے، مگر اس اعلان کے بعد وہ بے بسی میں اندر ہی اندر گھٹ رہا تھا اور وہ روتے روتے اسی غم میں اندھا بھی ہو گیا۔ ایک رات وہ اپنے گھر میں بے قرار پڑا ہوا تھا، اپنے بیٹوں کی یاد میں بے چینی میں اور بے قراری میں کروٹیں بدل رہا تھا۔ اچانک رات کے سناٹے میں کسی کی سسکنے کی اور رونے کی آواز آئی، ایسا لگ رہا تھا کہ کوئی عورت کہیں رو رہی ہے۔ اسود نے فوراً اپنے غلام کو بلایا اور کہا کہ ذرا باہر جا کر معلوم کرو کیا رونے کی اجازت ہو گئی؟ کیا قریش نے اپنے مرنے والوں پر رونا شروع کر دیا؟ شاید میں بھی اپنے بیٹوں کی موت پر آنسو بہا سکوں، اس لیے کہ میرا سینہ جلا جا رہا ہے، میں گھٹ کر مر جاؤں گا۔ غلام باہر گیا، تھوڑی دیر کے بعد معلوم کر کے واپس آیا، کہا کہ کسی عورت کا اونٹ کھو گیا ہے، اس وجہ سے وہ رو رہی ہے۔
اسود نے کہا کہ ہائے افسوس، کیا حال مکہ والوں کا ہو گیا کہ اونٹ کے کھو جانے پر تو رویا جا سکتا ہے، مگر اپنے جگر کے ٹکڑے، اپنے بیٹوں کی موت پر رونا مشکل ہو گیا۔ اس طرح اللہ تبارک و تعالیٰ نے مکہ والوں کو ذلیل کیا اور ایمان والوں کو فتح اور جیت نصیب فرمائی۔ آج کے لیے اتنا کافی ہے، اس لیے اب ہم یہیں پر رکتے ہیں۔ اور آج میرے لیے بڑی خوشی کا دن ہے، بڑی مسرت کا دن ہے کہ 50 پارٹس، 50 حصے محمد سب کے لیے صلی اللہ علیہ وسلم کے آج مکمل ہو گئے۔ اور یہ کام اللہ تبارک و تعالیٰ نے صرف 2 مہینے میں لیا۔ مجھے تو یقین نہیں ہو رہا ہے، ناقابل یقین بات ہے کہ مجھ جیسے گنہگار کو اللہ تبارک و تعالیٰ نے یہ توفیق دی، اس سیریز کو بنانے کی توفیق دی۔ انبلیویبل۔ میں اللہ تبارک و تعالیٰ کا بہت زیادہ شکر گزار ہوں۔ اس کے بعد آپ لوگوں کا بھی بہت احسان مند ہوں کہ آپ لوگوں نے اچھے اچھے کمنٹس کے ذریعے اور اچھی باتوں کے ذریعے مجھے موٹیویٹ کیا، مجھے حوصلہ دیا، مجھے ہمت دی، تب میں یہاں تک پہنچ پایا۔ مجھے اس سیریز کے ذریعے جو بھی ثواب ملے گا، آپ ناظرین جتنے بھی دیکھنے والے ہیں، کمنٹ کرنے والے ہیں، لائک کرنے والے ہیں، شیئر کرنے والے ہیں، یا صرف محبت کی نگاہ سے دیکھنے والے بھی ہیں، سب اس ثواب میں برابر کے شریک ہوں گے، برابر کے حصے دار ہوں گے انشاءاللہ۔ اور یہ سلسلہ ابھی جاری ہے۔ اور دوسری بات، اب وقت آ گیا ہے کوئز کمپٹیشن کا، یعنی سوال و جواب کے انعامی مقابلے کا۔ انشاءاللہ منڈے کو دوپہر میں 3 بجے یا رات کو 8 بجے وہ ویڈیو آ جائے گا، جس میں کوئز کمپٹیشن کی ساری ڈیٹیل تفصیل ہوگی کہ کمپٹیشن کیسا ہوگا، مقابلہ کیسا ہوگا، کیا طریقہ ہوگا، سوالات کیسے کیے جائیں گے، سوالات کیا ہوں گے، آپ کو جوابات کیسے دینے ہیں، کس تاریخ تک دینے ہیں، یہ ساری ڈیٹیل تفصیل اس ویڈیو میں انشاءاللہ آپ کو معلوم پڑ جائے گی۔ اور پھر انعامات کیا ہوں گے اور کیسے دیے جائیں گے، پہلا انعام کیا ہوگا، دوسرا کیا ہوگا اور تیسرا کیا ہوگا، اور انعامات کیسے دیے جائیں گے، وجیتا اور ونر کیسے چنے جائیں گے، وہ ساری تفصیل انشاءاللہ منڈے کو دوپہر یا رات میں اعلان کر دی جائے گی۔ تب تک آپ تھوڑا انتظار کریں، تب تک اس سیریز کے ویڈیوز کو آپ لائک کریں، شیئر کریں اور اچھے کمنٹ کر کے ہمیں حوصلہ دیتے رہے۔ یہ سلسلہ اور آگے جاری رہے گا، اور انشاءاللہ آپ صلی اللہ علیہ وسلم کے اس دنیا سے پردہ فرمانے تک کے ساری تفصیل آپ کو یکے بعد دیگرے بتا دی جائے گی۔ اور تیسری بات، یہ کتاب روضۃ الاطفال جو ابتدائی تعلیم کے لیے، بڑوں کے لیے، چھوٹوں کے لیے، مرد کے لیے، عورتوں کے لیے بہترین کتاب ہے۔ الحمدللہ لوگ اسے پسند کر رہے ہیں، دور دور سے اس کو منگوایا جا رہا ہے۔ آپ لوگ بھی یہ جو اسکرین پر نمبر آ رہا ہے، اس پر آپ آرڈر کر سکتے ہیں۔ کم سے کم 5 کتابیں آپ کو لینی ہوگی، 50 روپے اس کی قیمت ہے۔ یہ میری کتابیں پچھلے 10 سالوں سے اس کو چھپوا رہا ہوں، الحمدللہ سینکڑوں مکاتب میں اس کو پڑھایا جا رہا ہے۔ ٹھیک ہے، تب تک میرے لیے، پوری امت کے لیے اور پوری انسانیت کے لیے خیر اور بھلائی کی دعا کرتے رہے۔ السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ۔